बहुत बहुत धन्यवाद मोहन भैया कि तेरे इश्क में हद से गुजर जाऊं तो मुस्कुरा देना। वाह। देख रे बाबू हो, लइका मन देश के भविष्य होथे, लेकिन तुमन मोर वर्तमान खराब करत हो। वो दारी भर गोठियात रहिन, अब टक ले सुनत हे। वो पाछू वाले भैया मन खड़े हे, उनकर मन से निवेदन करत हंव कि तीर मार के बैठ जाव, काबर अपन तो ठहरे बिजली मिस्त्री, अउ अतका जानथन कि जेन वायर ह ट्रांसफार्मर से जतका ज्यादा दूरिहा रहिथे, उहां वोल्टेज नहीं पहुंचे। क्या बात, क्या बात। बहुत बढ़िया। कि तेरे इश्क में हद से गुजर जाऊं तो मुस्कुरा देना। मैं धीरे से शुरू होत हंव, फेर कोनो हांसे बर नहीं कहंव, ताली बजाय बर नहीं कहंव, वो तुंहर मन के मर्जी हे। काबर ताली समझदार आदमी बजाथे। बढ़िया। सही, सही। कि तेरे इश्क में हद से गुजर जाऊं तो मुस्कुरा देना। यहाँ उम्र में जब तोर कस आदमी कर सकथे त मैं तभी जवान हंव। बढ़िया है, बढ़िया है। तब तो बढ़िया है फिर। कि तेरे इश्क में हद से गुजर जाऊं तो मुस्कुरा देना, मैं टूट कर बिखर जाऊं तो मुस्कुरा देना, और ताउम्र दी है जिंदगी मैंने तेरी मुस्कुराहट के लिए, कभी तेरे मुस्कुराहट के लिए मर जाऊं तो मुस्कुरा देना। क्या बात, क्या बात, एकदम जिंदाबाद। ऐसे लेकिन हम सोच दे, हमें तो कोई चांस नहीं दिखा। चलो, चार पंक्ति से शुरू करत हंव। सबले पहली माँ शारदे के चरण कमल में चार पंक्ति रखत हंव। कवि मन ला सादर नमन करत हंव, माँ शारदे ला नमन करत हंव। चार पंक्ति माँ सरस्वती ला नमन करत हंव, ओकर बाद अपन औकात म आना हे। देख रे बाबू, मैं पहले ही चेता दे हंव। रे, थोड़ा दम धर। तोरो जिंदगी में बहार आही। कि माथे पे मुकुट साजे, भैया, कृपा, कि माथे पे मुकुट साजे, ढोलक मृदंग बाजे, हंस के सवारी दाई तोला बड़ भाए वो। कि माथे में मुकुट साजे, ढोलक मृदंग बाजे, हंस के सवारी दाई तोला बड़ भाए वो। कि माथे पे मुकुट साजे, ढोलक मृदंग बाजे, हंस के सवारी दाई तोला बड़ भाए वो। देख ले लइका रामदेव पीछे छोड़ दे। तोर वीडियो भेजो त रामदेव उहां फोन लगाही। वो देखो, कुकुर घलो कुछ नहीं करे खाली तो जो देखो। कि माथे पे मुकुट साजे, ढोलक मृदंग बाजे, हंस के सवारी दाई तोला बड़ भाए वो। कि ज्ञान के देवैया मैया, ज्ञान दान दे दे मोला, अड़हा मितान दाई गोहार लगाए वो। कि माथे पे मुकुट साजे, ढोलक मृदंग बाजे, हंस के सवारी दाई तोला बड़ भाए वो। कि ज्ञान के देवैया मैया, ज्ञान दान दे दे मोला, अड़हा मितान दाई गोहार लगाए वो। कलम ह मोर चले दाई तलवार सही, कि कलम ह मोर चले दाई तलवार सही, जन जन भटके ला डगर देखाए वो। कि सिखलाए भाईचारा, देश हित एक नारा, माटी महतारी बर जिनगी ह जाए वो, माटी महतारी बर जिनगी ह जाए वो। जिंदाबाद। देख गा, मैं ह कोनो ताली बजाय बर नहीं कहंव। काबर ताली कोन बजाथे तुमन जानत हव। अउ वइसे भी मोला एक ठो वरदान मिले हे। के नंबर वाले मन बजाथे का? मोला एक ठो वरदान मिले हे, जेन ह धर्मेंद्र के कविता में ताली नहीं बजाही, वो अगले जन्म में ट्रेन में ताली बजाही। क्या बात। सोच लो रे भाई हो। और ताली बजाने का फायदा। बजाना। कि जिंदगी में अइसन कोनो खेल हो जाए, भगवान के भगत से मेल हो जाए। वाह। जिंदगी में अइसन कोनो खेल हो जाए, भगवान के भगत से मेल हो जाए, अउ जेन मोर कविता में ताली नहीं बजाही, त भगवान कसम कोनो केस में जेल हो जाए। नहीं। सोच लो रे भैया, कौन कौन जेल जाना है? जोरदार ताली बजाओ हमारे। सबले पहले माइक के प्रणाम करत हंव, माइक वाले भैया के विशेष प्रणाम करत हंव। माइक के सेटिंग बनाए रखही, भगवान तोरो सेटिंग बनाए रखही। काबर मोर सेटिंग खराब करे के चक्कर में अच्छा अच्छा सेटिंग खराब हो गे। शादी हो गई, शादी हो गई। घर वाली, बाहर वाली। ये जने नानुक लइका हे, मोर भोंडे हे, लाल शर्ट वाले। ये बड़ा इंटेलिजेंट लइका। पेपर चलत रहा, पेपर में सवाल आइस, पत्नी किसे कहते हैं? पेपर में सवाल आइस, गुरुजी पूछिस, बेटा बता, पत्नी किसे कहते हैं? त बड़ा इंटेलिजेंट लइका कहाथे, सर, कि पृथ्वी पर पाए जाने वाली महिलाओं की ऐसी प्रजाति पृथ्वी पर पाए जाने वाली महिलाओं की ऐसी प्रजाति जो जी जी बोलकर पति नामक प्राणी का जी निकाल देता है, पत्नी कहलाती है। क्या है? स्वागत है भैया, स्वागत है, गजब, गजब। बहुत सुघर छत्तीसगढ़ी भाषा के कवि सम्मेलन चलत हे। छत्तीसगढ़िया कवि मन बइठे हे, लेकिन छत्तीसगढ़ी समझना सबके बस के बात नो हे। छत्तीसगढ़ी समझना सबके बस के बात नो हे, काबर कि Chhattisgarhi is multi dimensional language। इहाँ प्लेन के मतलब हवाई जहाज नहीं होय। शोले। शोले। जय जय भोले। बोल बम। पहिली हमर देश ऋषि प्रधान देश रहिस हे, जमाना बड़ तेजी से बदलत हे। पहिली हमर देश ऋषि प्रधान देश रहिस हे, जमाना बदलिस, कृषि प्रधान देश होगे, अब जमाना थोड़ा अउ बदलिस, अब सीसी प्रधान देश होगे। बढ़िया। तो जइसे मोला पता चलिस कि हमर देश में अतका झन सीसी वाले हे, काबर सीसी वाले मन हमर देश के अर्थव्यवस्था चलात हे। मोला पता चलिस कि हमर देश में अतका झन सीसी वाले हे, तो सब झन कवि मन कोनो ह मजदूर मन बर लिखथे, कोनो किसान मन बर लिखथे, मैं सीसी वाले बर लिखे हंव, उंकरो दुख ल लिखे लगही। अभी नवा दीवाना 70 ठन खुलने वाला है। तुमन एक बार जोरदार ताली बजाओ, काबर वहां से मोर रिस्पॉन्स नहीं मिलत हे। मजा नहीं आता, कैसे उड़ोगे भाई? हमर देश में ना बहुत झन सीसी वाले हे। तो जब मोला पता चलिस कि हमर देश में अतेक झन सीसी वाले हे, तो मैं सोचेंव कि ये सीसी वाले मन बर कुछ लिखना चाहिए। तो एक झन सीसी वाले के प्रेम कहानी लिखे हंव मैं। क्या बात है। जमाना का हे, बहुत तेजी से बदलत हे। मैं सीसी वाले के प्रेम कहानी लिखे हंव, सबो झन ला प्रेम होथे, वो सीसी वाले प्रेम होगे, लेकिन वो बेचारा पूछने वाला कोनो नहीं हे, मैं लिखे हंव। तो सीसी वाले प्रपोज कर दिस। प्रपोज आज के नवा जमाना के लइका मन ज्यादा जानथे। ये गोंता में बइठे रुपेन भाई। क्या बात, क्या बात। पलपला जही मैं है। तो सीसी वाले प्रपोजल तो देखव कि जिंदगी चखना में गुजार लेबो, तैं हव तो बोल। क्या बात है, हाँ। कि जिंदगी चखना में गुजार लेबो, तैं हव तो बोल, गम ला डिस्पोजल में ढार लेबो, तैं हव तो बोल। वाह, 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 वाह। कि जिंदगी चखना में गुजार लेबो, तैं हव तो बोल, गम ला डिस्पोजल में ढार लेबो, तैं हव तो बोल। अउ पैसा कहूँ कम पड़ही जिंदगी के कोनो मोड़ में, त चिंता झन करबे, वो दिन आधा आधा मार लेबो। तैं हव तो बोल। तभे तो कहिथंव भाई, ले ना रखे रहा। चाय वाले कमजोर आदमी नहीं समझना चाहिए। का पता कब कते चाय वाले प्रधानमंत्री बन जाए। वही नंबर में है अभी। हाँ, हाँ। भैया देखे रहिबे प्रधानमंत्री बन गए। एकर पूरा पूरा 100% चांस है। ये दानी को कोई के सितारा स्टार। कि हवय चैतू अउ समारू तेनो काय काम के, कि हवय चैतू अउ समारू तेनो काय काम के, पीथे बइठ संझा दारू तेनो काय काम के, हवय चैतू अउ समारू तेनो काय काम के, पीथे बइठ संझा दारू तेनो काय काम के। घर के बुता काम बर गतर नइ चलय, इकर घर के बुता काम बर गतर नइ चलय, करथे चखना बर जुगाड़ू तेनो काय। वाह, वाह, वाह। जुगाड़ू तेनो काय काम के। आज बिहनिया कन के बात हे, हम समाचार सुनत रथन भैया, समाचार सुनथन तब जा पता चलथे। सुबह कन समाचार सुनत रहेंव, समाचार में मोदी जी के भाषण चलत रहिस हे, अंदर में हमर घर मंडली में खाना बनात रहिस हे, दू बेर चिल्लाइस हे, दू बेर चिल्लाइस, टीवी के आवाज में नहीं सुनाइस। वो जोर से बेलना फेंक के मारिस, टीवी फूट गे। मैं कहेंव, देख वो मोदी जी पसंद नहीं रहिस त पहिली बता देते, मैं टीवी चैनल ला चेंज कर देतेंव। वो कहिथे, मोदी जी मोर पसंद हे, गलती से निशाना चूक गे। क्या बात, क्या बात। क्या बात है भैया, निशाना सीधा नहीं होगा। समाचार में बताइस, वो जितेन भैया मोर संग 3 दिन से घूमत ना, समाचार में बताइस, अभी उत्तर प्रदेश ले खबर है कि एक झन माई लोगन ह अपन आदमी ल 15 कुटका काट के ड्राम में भर के सीमेंट में जमा दिस। महू नवा ड्राम लाया भैया, महू नवा ड्राम ला, बहुत डर लागत हे। त जितेन भैया 3 दिन से मोर घर घूमत हे, मैं पूछेंव ओला, कैसे भैया, त घर काबर नहीं जा? वो कहिथे, देख भाई, काली परन दिन के ना तोर भौजी दू तीन ठक ड्राम ले आ। नवा नवा। क्या बात। हमर घर मैडम बिहना ले आके कहिथे, का जी, तैं हमर बर कोनो गिफ्ट उफ्ट नहीं लावस कहिके? हाँ भाई, चप्पल लाही गा। तैं चुप रानी बोली, चप्पल में आ जाही, मोर तमाशा हो जाही। बहुत बढ़िया। हमर यहाँ बाई जी ना एक दिन कहिथे कि का जी, तैं मोर बर गिफ्ट उफ्ट नहीं लावस? त मैं कहेंव, देख वो, कि हाथ के चूरी, पाँव के पैरी, नौलखिया हार घेस के दूहूँ। भैया बहुत वाह, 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 हाँ, हाँ। कि हाथ के चूरी, पाँव के पैरी, नौलखिया हार घेस के दूहूँ, एक बार प्रधानमंत्री बनन दे, रेलवे स्टेशन बेच के दूहूँ। वाह, वाह, क्या बात, क्या बात। मोरो एक लाइन सुन ले के भैया, एक लाइन मोरो सुन ले। स्वागत भैया। मोर बाई कथे, ते दुनिया देश विदेश घूमथस, कवि सम्मेलन करथस, महू ल ले बस घुमा ले, अइसे कह दी। तो मैं कहेंव, ओ ले के घुमा चल, बैठ गाड़ी में। तो देखिस, वाह, कहाँ ला आए? या मुर्दा मन जलत हे, मरघट्टी का? अरे पगली, इहाँ आए बर आदमी मन मरथे। बढ़िया है, बढ़िया। क्या बात, क्या बात। मरघट्टी अउ बिहाव बात चलत हे, मैं धीरे धीरे वहां तक जाहूँ और बहुत बड़े बनथे उनकर मन से। तो जाए रहे, लेकिन मोर कोई चांस नहीं है। तो बाई कथे, मैं ना कभू कभू ना एक ठो पिक्चर देखे हूँ, दिलजले, आतंकवादी की कोई प्रेम कहानी नहीं होती, वैसे कवि मन के कोई प्रेम कहानी नहीं होय, खासकर हास्य कवि मन के। एक बेर ना अपन मन बहुत जगह प्रयास करे, रोज धोए, जितेन भैया पूछ परेन, कस भैया हमरो कुछ जुगाड़ बताओ, हमरो प्रेम कहानी बन जाती। तो जितेन भैया किथे तारीफ करे कर बेटा के। वाह, वाह, वाह। तारीफ करबे तभे बात बनथे। तारीफ करे कर बेटा। वो मैं पूछेंव का तारीफ करों, बाल के तारीफ कर, होंठ के तारीफ कर। तो एक दिन हम अपन एक झन से मिले गेन, तारीफ करके देखेन कि जी चाहता है तेरे जुल्फों को संवार दूं। वाह, वाह, वाह। जी चाहता है तेरे जुल्फों को संवार दूं, पर तेरे पोसे हुए जुआं लीक इरादा बदल देती है। क्या बात। काम नहीं बने जितेन भैया कहेंव, भैया काम नहीं बने, तो किथे देख बाबू एक बार होंठ के तारीफ कर। हम फेर मिले गेन, फेर कहेन, जी चाहता है तेरे होठों को चूम लूं, पर तेरी बहते हुए नाक। पूरा डिस्टर्ब कर दिया। हाँ, हाँ। मैं ना जब जब भी कवि सम्मेलन में जाता हूँ ना, तो वो कोरोना काल में होही है, नाक वाक बहात रहिथे। हाँ, वैक्सीन लगवा ले। ऐसे का? तो ये लइका मन आजकल के प्राइवेट स्कूल में जाथे। महूँ एक बार भर्ती करे चल दे रहेंव एक झन लइका ला, तो मैडम मोर दिमाग चाट दे। कथे, "सर जी, आपको बैग स्कूल से लेना पड़ेगा, किताब स्कूल से लेना पड़ेगा, जूता स्कूल से लेना पड़ेगा, गाड़ी स्कूल से लेना पड़ेगा, यूनिफॉर्म स्कूल से लेना पड़ेगा।" मैं कहेंव, "मैडम, लइका ल मोरे भेजहू धुन?" क्या बात, क्या बात। स्कूल से लेना पड़ेगा। ये ना एक कोती बैठे कोन बाहुबली भैया, वो टोपी लगा दे तो ओकर जेन प्लाट हे, जेन परिया परे हे ना, दिखत नहीं है। ये रहन एक मैं दिखा देथों ना, याद रखबे, दू प्राणी बहुत खतरनाक होथे, जंगल में तेंदुआ अउ आदमी में चेंदुआ। क्या? वाह, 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 वाह। देख बाबू, मैं सुन, जवाब नहीं दूं, फिर ना ये कोती वाले मन से अन्याय हो जाही कि जंगल कटावत हे, अब बाघ नजर नहीं आवय। क्या बात। वाह, वाह। जंगल कटावत हे, अब बाघ नजर नहीं आवय। बैसुरहा गाना में राग नजर नहीं आवय। नहीं आवय। कि जंगल कटावत हे, अब बाघ नजर नहीं आवय। बैसुरहा गाना में राग नजर नहीं आवय। अब कतेक ला बताओं ये नेता मन के चरित्र, सफेद कपड़ा में गिरेबान के दाग। वाह, बहुत बढ़िया, जिंदाबाद। तो ये आदमी ना, छत्तीसगढ़िया आदमी कॉन्फिडेंस पर तगड़ा होथे। ये आदमी ना रायपुर गे रहिस टूरी देखे बर, बिहाव पहले। तो वो नोनी कहि दिस, "नहीं गा, हम गाँव नहीं जावन, उहाँ चिखला हे, माटी हे, प्रदूषण हे, आए जाए के सुविधा नहीं हे, उहाँ टेम्पो नहीं चलय।" लेकिन ये आदमी कॉन्फिडेंस बड़ तगड़ा, कहिथे, "देख बाबू, देख वो नोनी, हमर गाँव के ऊपर ले हवाई जहाज चलथे, हम कभू घमंड करे हन का?" नहीं करे। ओकर बाद कथे, "नहीं जान गा, उहाँ पर पॉल्यूशन हे।" तब छत्तीसगढ़ कर जवाब सुनहू, अउ जवाब पसंद आही, ताली बजाहू। ये कहिथे कि चिरई के चिंव चिंव, कौआ के कांव बने लगथे, मोला बर पीपर लीम के छांव बने लगथे। अरे मोटर गाड़ी के प्रदूषण अउ झंझट ल तैं जिंदगी कहिथस, तो शहर ले सुग्घर तो मोला मोर गांव। क्या बात है। दानी कोकड़ी जिंदाबाद। दानी कोकड़ी जिंदाबाद। बहुत सुग्घर गांव। पाछू दरी ना हमर एक झन सरकार रहिस, कका के सरकार। वो बड़ सुग्घर योजना चलाइस कि नरवा गरुवा घुरवा बारी। जानत हस संगवारी? हाँ, हाँ, हाँ। तो एक दिन होटल में चाय पियत बैठे रहेंव, कका से मुलाकात हो गे। मैं कहेंव, "कका, तुम बढ़िया योजना चलात हव, फेर मोला एक बात समझ नहीं आय, गाय मन ह कोनो सड़क में कटावत हे, कोनो नरवा में बोहात हे, कोनो बारी में चलत हे।" त कका कहिथे, "देख बाबू, योजना हमर सरकारी हे, छत्तीसगढ़ के चिन्हारी हे, अउ ओतकेच ह नरवा गरवा घुरवा अउ पहाड़ी हे। वाह, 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 वाह। त कका नरवा गरवा घुरवा बारी म एक ठो गीत निकालेंव, गोबर गीत। कि गोबर दे बछरू, गोबर दे। ला, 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 वाह, वाह। जिंदाबाद। एक बार जोरदार ताली बजावे लइका बर। हाँ, वाह, वाह, वाह। आगे जाही लइका। आगे। आगे जाबे बाबू। गोबर मिले। अरे, दानी लोग लइका ये वाह। कि गोबर दे बछरू, गोबर दे, मोर बर नहीं एकरो बर दे। कि गोबर दे बछरू, गोबर दे, मोर बर नहीं एकरो बर दे। सावन महीना हरेली तिहार, गोबर लीही भूपेश सरकार। कि सावन महीना हरेली तिहार, गोबर लीही भूपेश सरकार। कम जादा नहीं बरोबर दे, गोबर दे, गोबर दे। वाह, वाह। अब व्यंग तो सुनो, हाँ। हमर छत्तीसगढ़ के विकास कि गोबर ले सस्ता हवय गा चाउर, भारी विकास जनावत हे। वाह। गोबर 2 रुपया किलो, चाउर 1 रुपया। 1 रुपया। छत्तीसगढ़ में विकास हे। धान के कटोरा। अभी फोकटइहा हो गए। अभी फोकटइहा में 1 रुपया मिलत रही कि गोबर ले सस्ता हवय गा चाउर, भारी विकास जनावत हे। पढ़े लिखे जम्मो चैतू समारू, गोबर म हाथ सनावत हे। चिंता नइये रोजगार के हमला, नइये कोनो फिकर। झउहा ला धरे अब देरी झन कर, आ फरहावा ये सबो बर। वाह, वाह, वाह। झउहा ला धरे अब देरी झन कर, आ फरहावे ये सबो बर। ये तो इस गोबर के गीत। एकर बाद कहाथे, मरघट्टी के बात करत हे भैया। हाँ जी, हाँ। मरघट्टी के बात करत हे ना, मैं मरघट्टी तक लेके जाहूँ। हाँ, हाँ। आधे बीच में नहीं छोड़ना है। ये मोर चीट निकल गे गा। लइका मन पेपर में चीट मारे जाथे। हमू मन कभी आदमी थोड़ा पढ़े लिखे हन, देख के पढ़ लेथन। वो पाकिस्तान हमर पड़ोसी मुल्क, ओला नहीं निपटाए जाए, कविता अधूरा रहिथे। पाकिस्तान हमर पड़ोसी मुल्क कहिथे कश्मीर ला दे। हाँ, हाँ। हमर यहाँ ना एक ठन नवा कपड़ा देवारी में लेथन। वो साल भर पहिने के बाद होली में वो पहिनथन, जुन्ना जाथे। जुन्ना जाथे। अउ पुराना हो जाथे तो ओकर घर लिपनी बना देथन। पोतनी। पोछा बना देथन। अउ ओकर बाद कहीं कुछ बच जाथे ना, तेला उर्फी जावेद ला दे देथन। वाह, वाह, ओकरे से कुछ कथे का? अउ उन कहिथे हमला पाकिस्तान ला दे, अरे हम कश्मीर ला दे। ओकरे से हैं? हम सेटिंग के बातें नहीं करत। अच्छा, माइक वाले घलोक बोलना है का? चोग्गर है। माइक चोग्गर है। एक बार जोरदार ताली बजाओ। माइक वाले बर जोरदार ताली बजाओ। माइक वाले बर जोरदार ताली बजाओ। का हे वो चिरहा कपड़ा, बात अइसने गा। होली में असोरिया खोजे चिरई खोंधरा अउ फागुन खोजे चिरहा भोंगरा कथे। वइसने वाह, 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 वाह। ए मन मरघट्टी के बात करत रहिस हे, मैं दू कविता पढ़हूं, ओकर बाद अपन अंतिम संस्कार करहूं। हाँ, मरघट्टी के बात करत रहिस, मरघट्टी के शुरू करत हंव कि एक दिन के बाद ए धर के कलम अउ पट्टी। स्वागत है भैया, स्वागत। एक दिन के बाद ए धर के कलम अउ पट्टी, कविता लिखे बर चल देंव मरघट्टी। एक झन उठिस बुढ़वा मसान, पूछथे कइसे आस मितान। कि एक दिन के बात हे, भाटी उठ नहीं जान का। कि एक दिन के बात हे, धर के कलम अउ पट्टी, कविता लिखे बर चल देन मरघट्टी। एक झन उठिस बुढ़वा मसान, पूछथे कइसे आस मितान। मन म सोचेंव, अजी मन म सोचेंव, मुर्दा के भीतरी म जान हे, अउ मोर तो मरघट्टी म घलो पहिचान हे। वाह, वाह, वाह। बढ़िया, बढ़िया। बहुत बढ़िया। मन म सोचेंव, मुर्दा के भीतरी म जान हे, मोर तो मरघट्टी म घलो पहिचान हे। केहेंव, तैं बिना पानी के पिसान कइसे सानथस? पहिली ये बता मोला कइसे जानथस? त मसान कहिथे कि हमर मरघट्टी के सबले जुन्ना मसान बताए हे, अउ आधा ले जादा ते मरघट्टी म तोर कविता ल सुन के आए हे। बढ़िया, बढ़िया। ओ ए भैया, बाहुबली भैया मोर बिहाव कुछ कुछ बात बताइस, जितेन भैया मोर बिहाव कुछ कुछ बात बताइस, वो बात बताहूं जेला एमन नहीं बताइस। स्वागत, स्वागत, स्वागत। कि 21 के झरती अउ 22 के लगती म करेंव बिहाव के साध। वाह, वाह, वाह। 21 के झरती अउ 22 के लगती म करेंव बिहाव के साध। जोर लेतेंव नवा नवा नता, बना लेतेंव ससुर सास। इही सोच के टूरी देखे गेंव। अच्छा, तो वो कोरोना काल में तो पैसा बचा। कोरोना काल में नहीं होएगा। 12 बरस के तो शादी करे। 2021 में लॉकडाउन है। एकदम कंजूस है जी। 21 के झरती अउ 22 के लगती म करेंव बिहाव के साध। जोड़ लेतेंव नवा नवा नता, बना लेतेंव ससुर सास। इही सोच के टूरी देखे ल गेंव, त का होथे कि लुका लुका के सारी देखे लजा लजा के सुवारी, अउ चाय नाश्ता के बाद में सवाल जवाब के पारी। सीख ले रहा बाबू रूपेंद्र यादव जी, एक्सपीरियंस ले रहा बाबू, बहुत काम आही कि चाय नाश्ता के बाद मा सवाल जवाब के पारी। त टूरी के ददा पूछिस मोला, तोर में का टैलेंट हे? अरे बाप रे। टूरी के ददा पूछिस मोला, तोर में का टैलेंट हे? मैं कहेंव, टैलेंट के बात तो मत कर, मैं कहेंव, टैलेंट के बात तो मत कर, मोर में टैलेंट अतका हे, मैं गाड़ी ल हला के बता देथंव टंकी में पेट्रोल कतका हे। वाह, वाह, जिंदाबाद। मैं कहेंव, टैलेंट के बात तो मत कर, मोर में टैलेंट अतका हे, मैं गाड़ी ल हला के बता देथंव टंकी में पेट्रोल कतका हे। तहन फेर कथे, काय बूता करथस? मैं कहेंव, वइसे ते साहित्यकार हंव, मनखे पूरा बेकार हंव। मैं कहेंव, वइसे ते साहित्यकार हंव, मनखे पूरा बेकार हंव। गांव गली चौराहा म कविता सुनाथंव, मनखे के मन ल बहलाथंव, फुरसत नइ मिले मोला, फुरसत नइ मिले मोला बइठ के सुरताए बर, अपने मजाक बना लेथंव मनखे ला, वाह, वाह, वाह। अपने मजाक बना लेथंव मनखे ला हंसाए बर। रिश्ता कैंसिल होगे, दूसरा जगह गे। वाह, वाह, वाह। कोशिश करने वालों की कभी हार कभी हार नहीं होती। दूसरा जगह गेन, फेर पूछथे, मोर बेटी ल खुश राखबे? मैं कहेंव, रहे बर शासन दे हे आवास। मैं कहेंव, टूरी के ददा पूछिस मोला, मोर बेटी ल खुश राखबे? मैं कहेंव, रहे बर शासन दे हे आवास, खुश रखहूं त कर ले विश्वास, रोजगार गारंटी म कमाबो अउ 2 रुपया वाले किलो चाउर ल खाबो। खाबो, वाह, वाह, वाह। टूरी के ददा किहिस मोला, मोर बेटी ल खुश राखबे? मैं कहेंव, रहे बर शासन दे हे आवास, खुश रखहूं त कर ले विश्वास, रोजगार गारंटी म कमाबो, 2 रुपया वाले किलो चाउर ल खाबो, अउ लइका होही त छेरी पठरू कस कोठा डहर उही लाबो। नहीं, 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 नहीं। आड़ी बाड़ी भेजबो, आड़ी बाड़ी। तहां फेर पूछथे, काय बूता करथस? मन म सोचेंव, अइसन काम नइ बने। कहेंव, एक ठो खुशखबरी हे, मोर नौकरी सरकारी हे, दारू भट्ठी म कैशियर हंव, विभाग आबकारी हे। वाह, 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 क्या बात है। मैं कहेंव, अइसन बात नइ बने। वो कहेंव, एक ठो खुशखबरी हे, मोर नौकरी सरकारी हे, दारू भट्ठी म कैशियर हंव, विभाग आबकारी हे, त जतका कहिबे ओतका दारू देवाहूं, तोला जिंदगी भर दारू पियाहूं। अतका सुनिस, अतका सुनिस, तहां डोकरा ल दारू संग प्यार होगे। वाह, वाह, वाह। अपन दमांद बनाए बर तैयार होगे। क्या बात, क्या बात, क्या बात। अतका सुनिस, तहां डोकरा ल दारू संग प्यार होगे, अउ डोकरा मोला अपन दमांद बनाए बर तैयार होगे, तभो रिश्ता नइ होइस। मोर एक लाइन सुनो। ये भी, तभे एक गाना बने, बेटी का सौदा कर डाला, दारू की एक बोतल के लिए। वाह, क्या बात है। ये विभागीय आदमी है ना। तभो रिश्ता नइ होइस, काबर? बता दंव का? मोला गोठ सुन के 104 डिग्री बुखार होगे। अच्छा, अच्छा। मोला गोठ सुन के 104 डिग्री बुखार होगे, अउ 2 दिन बाद पता चलिस टूरी दूसर संग फरार होगे। फरार होगे। खैर, मोर तो नइ बनिस, लेकिन तुमन ला चेतावत हंव कि कब तक सुते रहिहू, अब तो थोरको जागव जी, कि कब तक थोर सुते रहिहू, अब तो थोरको जागव जी, अउ दाई ददा के मया ल छोड़ के ककरो संग झन भागव जी। वाह, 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 वाह। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भागव जी, बहुत बहुत धन्यवाद। छा गे भैया।